अरे राज। हाँ बाबू। हरीश। हाँ बाबू। बेटा, मन्ने लागे सै ये मेरे दिन नहीं बच रहे। न्यू किस तरह बोल रहा है? ढंग तै तो बोल ले। डॉक्टर के लेके चालो तुम बाबू ने। ना बेटा, इब कोई फायदा नहीं डॉक्टर के जाने का। डॉक्टर ने तो मेरे तो बताई दी, किडनी लीवर कती खत्म है। माड़ी माड़ी बात ना करे। हम सेवा करने लाग रहे। बेटा। जगह तू। बेटा, मैं बहुत खुशनसीब सूं कि मेरी औलाद अच्छी सै। आज बेटा, मैं थारे ते एक काम सौंप के जा सूं, वा थारी जिम्मेदारी सै बेटा। हाँ बाबू, बता। बेटा, मैं नहीं चाहता कि लोग मन्ने मरे पाछे गाळ दें। बेटा, थारे दोनों के ब्याह में मन्ने कर्जा ठाणा पड़या था। अर बेटा, दोनों भाई बोल बतला के वो कर्जे ने तारियो। बाबू, तू टेंशन ना ले, तू ठीक भी हो जाएगा और कर्जा भी तार देंगे हम। तू बस इस बात की टेंशन ना ले कर्जा की, बस ठीक हो जा। राज, तू ना बोलता बेटा। हाँ बाबू, भाई ने कह दी और मन्ने कह दी। हाँ। बात बराबर है ना? के बोल रहा राज? इसी सी बात करो थामी। बोलते की भी तो बोलती बंद हो जाएगी। मत स्याणी, रोवे मत तू। देख, जे रोवेगी तो इन बालकां ने कौन संभालेगा? हैं? अरे, मेरे तो परमात्मा ने जितने सांस दिए, थारी गैल हंस बोल के बढ़िया कट गए। Our new कहूँगा, परमात्मा, आगे तो मन्ने जै मानव जन्म दे, तो मेरा परिवार यो ए दे दिए मन्ने। बाबू, हो जाएगा ठीक है। हाँ ना। ना हिम्मत हारे। स्याणी, रो मत, रो मत तू। ना, मैं रोंदी कोनी। इन बालकां ने संभाल। हाँ, हाँ। इन बालकां ने संभाल। संभालूं बालकां। इन बालकां ने संभाल। बाबू! सुनो कोनी। बाबू। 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 माँ। बाबू। कौन संभालेगा बाबू इस बार में? हाँ माँ, बताओ, क्या खातर बुलाए थे? मन्ने के बेरा बेटा? सारा बेरा से माँ। अरे मैं बताऊँ सूं बात, हमने होणा है न्यारा, कर जाओ न्यारे। थमने शर्म आवे है? बाबू ने मरे क्या एक दिन हुए हैं और थम न्यारा होण की बात करो हो? हाँ, तो इसमें गलत भी के सै? तो भाभी, जीजा कौन से अपने बही खाते ले रहा है जो आप यहाँ न्यारे करके जाओगा? अरे तो बात की बात मानता क्यों ना फिर तू? भाई कुकर मानू, टोटा टोटा मन दे है, नफा आप ले है, कम तै कम टोटा में भी साझी हो जा, जिब नफा में साझी है तो। मैं तो मेरे ब्याह का कर्जा तार सकूं हूँ, तेरे का थोड़ी तारूंगा मैं। अरे, मन्ने पीसे ठा ठा लगाए, मैं ल्याया, हैं? बाटा दोनों का आया है यो कर्जा, एकला कुकर तारूंगा मैं? अरे थम तो थारा ब्याह का तार लोगे, इस छोरी का ब्याह का कौन तारेगा बेटा? पूछ ले माई ने बडगर ने। देख भाई, जायज बात तो यो है, अब घर जो भी कर्जा है घर के ऊपर, वो दोनों का आधा आधा होवे। हाँ, तो कर्जा आधा आधा होगा, या बात मान तो कोन रहे वे। भाई, इसमें मान तो रहे। नफा नफा चाहिए। माननी पड़ेगी, जो जायज बात होगी वो तो। सारा घर खर्च हम चलाण लाग रहे हैं, क्यां का कर्जा तार द्यां? डट जाओ, जब बात भी तो कर रहे हैं ना, सबर ही कोनी थारे तो। जब ये ओटण लाग रहा भाई अपना हिस्सा, तो तूने भी ओटना चाहिए ना। इसने तो फालतू उड़ा रखे हैं, और उड़ा देख, मैं क्यों तारूंगा? कितने कोनी उड़ाए, बराबर में टूम बनवाई थी तेरी बहू की, ठीक है, जिसमें छोटा सूं मैं। रहण दे हरीश, घणा ना बोले, बराबर की टूम ले रही है, मेरे कन कौन सी पत्ती टूम सै? क्या में ले रही है? माँ ने 2 तोले गुलीबंद दिया था, वो मन्ने राख लिया, बराबर में 2 तोले इसके बनवा दिए, बात तो इसके गया, 1 तोला घाटा मेरा लग गया है, इसके क्या लग गया है? मेरी बात सुन ले, जिसका जो हिस्सा में आ गया ना, वो ठीक सै, और कर्जा का तारोगे थम। माए, बोलती क्यों ना? अक हम छोटे सां, मन्ने दाब कर राखोगे? मैं तो बोल ली बेटी, और के बोलूं इस तै बद्दी? बोलण जोगी भगवान ने छोड़े कोनी राखी मैं तो। हक की बात कोई कोनी कही इस घर में। तेरे तो रण रोण वे ही रोए जाओगे। वो तो हो गया राम ने प्यारा, इब बाबू गैल थम थोड़ी ना चले जाओगे, अक म्हारा हक ने लेगा वो। भाई, इनके तो ये ही सरपंच बन रहे हैं, ये कहीं की सुणे तो आत कोनी, बहू बोली जा है। तो बटेऊ, थमने बुला रख्या, कर दो फैसला। तो मानते तो कोनी थम। के मानां? अरे तो सही सिर की बात करोगे तो मानांगा ना। सही सिर की बात तो है। दोनों भाई मिलकर कर लेंगे ये, तू इतनी बोलण लाग रही जबकि। हाँ, तो कर दो फैसला। एक पे दाल थोड़ी ना गेरया करे कि एक ना दाबेगी। देखो, अगर मानो तो जायज बात तो यो है, अक दोनों के कर्जा आधा आधा होवेगा। ठीक सै, कर्जा ले लेंगे, पर बात सुन लो, माँ नै रखेगी या, मैं ना रखूं। और नणद का ब्याह का कर्जा? वो भी थम तारोगे? हर चीज का लिखत में होवेगी कि किस तरह कितने रुपये ठा रखे हैं, सारा बही खाता देखूंगा। न्यू तो मेरे को झूठा लिख के बैठ जाओ। अरे, तू लिखत मानना है, छोरी का ब्याह की कन्यादान की कापी भी कोन दिखाई तने, खा गया सारे पीस्यां ने। अरे ओ गंदे, थोड़ी बहुत शर्म कर ले। तू बोला मेरे स्यामी, वे केस में रुपये लागे थे अर तेरी जमानत करवाई थी, वे किसने भरे थे? मन्ने भरे थे। जब तेरे पुलिस वाला लाल पाछा करे ना, जब बेरा पाट जाए तने। अरे घटिया आदमी, और वाला तो मैंने बाबू खातर करया था, बाप तो तेरा भी होगा। शरमा ले किमे, पीसे ला दिए, तने के जुल्म कर दिया, ईसा में भीतर टेम काट आया। सुनो भाई, थमने न्यारो करना मेरे बस की कोनी, अपने कर लियो अपनी आप। हम चाले, अर आगे तो आवां और कोनी इस घर में। ना बटेऊ, इसी कोई बात कोन्या। और म्हारे तै तो बड़े हैं ये, तम बताओ क्यूकर रहना है, वो ही कर्जा हम दे देंगे। हम थमने नू कोनी कहंदे गलत सो, हम तो बस इतनी उम्मीद राखां, सही ने सही बताओ और गलत ने गलत बताओ। हाँ, तो सही बताओ। इब नफा नफा चाहिए भाई साहब ने तो, टोटा मेरे कानी सरकावे सै। स्याणा ना बने। या तेरी बन्नो इतनी बोलण लाग रही, माँ की इसने घसड़ देन कह दी, अक इसने मैं ना रखूं, या रखेगी, इतनी तू भरे ना तो मैं ले जाऊंगी माँ ने। बेबे, बात माँ ने रखण की कोनी, बात सै सही की और गलत की। बेबे, माँ म्हारे धोरे ही रहोगी, और वो भी माँ का हक सै छोटे के धोरे रहने का। हाँ तो बस, जित माँ रहोगी, जित बेटी आओगी, और जित बेटी आओगी, बेटी के ब्याह का कर्जा भी थम तारोगे, फिर हो गया फैसला। और के, माँ की बुढ़ापा पिलसण भी तो थम लोगे, तो कर्जा भी थम तारोगे। अरे पहले माँ ने पूछ ले, म्हारे में रह लेगी कि नहीं। भाई, मन्ने तो दो रोटी चाहिए सै, चाहे वा दे दियो और चाहे यो दे दियो। रोटी तो मात्र तीन टेम खुआ देंगे, फिर तेरे नखरे तो कोनी उठे। क्यों बावली बात करो? अरे जो बेटी का कर्जा कोनी देण ने तैयार, वे माँ ने दो रोटी देंगे के? भाई। अरे भाई सुनो तम, थारे शर्म ना बिल्कुल भी, म्हारे बस की कोनी थारे सांग, हम जावां अपने, देखता रहियो। बेटी ना सोच करिए, मैं न्यारी पोके खा लूंगी, भगवान ने हाथ दे रखे हैं, जा अपना घर संभाल। नाराज होके थोड़ी ना जाया करे। ना और के, थम अड़े के करेंगे भाई? उस दिन की तो रोण लाग रही है या। थारा फैसला ना होए, अड़े गाम कट्ठा हो जियो। फैसला हो गया माँ, और के फैसला होगा? चलो जी। तो मैं ना रह रही थारे कोसक भी सीर, ठीक सै, पो लूंगी और अपनी खा लूंगी। फिर बुढ़ापा में कित जाएगी? मैं क्यों चौंचला करे सै, पड़ी रहने इनके धोरे। अरे ये तो नखरे सैं, ये तो ना उठते म्हारे तै, अर ना तो उठते। सब ओट लेंगे। हक की बात तो माँ कह कोनी ने, चल दी उठ के नहल ले। भैंस एक का काम आओ है। क्यों मुंह लटकाए बैठी सै? न्यू हिम्मत हारे काम चल जा के? हिम्मत तो स्याणा साच्चा ही टूट गई। मैं नू सोचूं हूँ कि एक माँ अपने बेटे ने जन्म दे है, पाले पोसे, ब्याह दे है, इसे दिन खातर जन्म देवे है, उसने माँ इतनी भारी हो जावे है कि। अरे कोई बात कोनी, ये थोड़ा कहण की बात थी, मान तो राख लेंगे। मन्ने तो नू सोच आवे है, इस घर खातर मैंने के नहीं करया, हैं? छोटा जरूर हूँ, सारे बड्डा आले फर्ज पूरे करे मन्ने आज ती। थम तो अपने फर्ज गिणवाओ हो। मेरे उस बात का दुख कोनी था कि उसने कर्जा अपने तै घणा दे दिया, थोड़ा, बेबे का ब्याह का कर्जा कोनी देंदा। मेरा दुख इस बात का था कि थम माँ की दो रोटी खातर भी लड़ाई कर ली थमने। अरे मैं उसने देखूं था, कोन्या लड़ाई करी, ठीक है, अर माँ ने जानू हूँ। देख लिए तू, अपने धोरे 6 दिन भी कोन डटे, उसे में घणा मोह है, उसे धोरे जाओगी। बेशक किसे कानी मोह हो, बड़ा बुढ़ा की तो जो सेवा करेगा ना, चाहे बेशक गाल देता हो, पर उसकी आत्मा एक ना एक दिन आशीष देवेगी। और जब थम भी उड़ै नाट जाओ ना माँ की, तो मैं थारी एक भी कोनी मानूं, माँ तो मेरे ही धोरे रहोगी। भागवान, गाल देण आली बात ना है, अर माँ ना रहे तेरे धोरे, जानू सूं माँ ना अच्छे भले। सारी पिलसन उड़ै देवगी, अर मोह भी उसे में है। थारे इब्बे दे पिलसन पै अटक गया जी। के करोगे 2-4 हजार रुपल्ली का? बात 2-4 हजार रुपल्ली की कोन्या, बात है सही और गलत की। माँ मुंह फोड़ के बता सके थी सारे, भाई तेरे तै छोटा जरूर है, ब्याह में भी तो आगा आगा भाज भाज काम करया है, और खर्चा सारे कपड़ा वाला दुकान के आज तेरे पे रह रहे हैं। जिसके सिर पर ताज होवे ना, वो माणस बोल्या करे, उसकी सुण्या करे। अगली के सही ना कोई आगे पीछे है, उसने रे जी न्यू कहा करै, दोनों बाजू पाल राखे, ओड बड़े हो गए, वे उसकी गैल जुबान लड़ा रहे हैं। वो माँ फिर के बोलेगी, न्यू तो बताओ मेरे तै। वो बेशक इब चली गई, बैठी होगी नीचे, पर खून के आंसू रो रही होगी। क्यों, कोई सुणनिया ही कोन्या? उस मरे ओड़े नै और रोवेगी, तू तो चला गया एकली नै छोड़ के, मन्नै और ले जा। किम्मे कोनी रोवै, माँ की बात नै घणा दिल पर ना ले, ठीक? इब काम धंधा ही सोच, कुकर गुजारा होगा। सब किम्मे होगा। और रही बात कर्जे की, राजा के भी कर्जा होवै है, उतर जागा कर्जा तो, काम धंधा चाहे मजदूरी करके खा लिए। और जो 2 रुपया कहीं के देणे हो ना, तो मुट्ठी भींच कर राखिए और चटनी खाइए। वे भूल जाइए, कदे वे फेर वे लखण राखै है साझे आला कि मन्नै तो दोनों टाइम सब्जी चाहिए। अरे कोन्या, मैं तो एक टाइम भी टाल कर दूंगा सब्जी खाण की। एक काम कर, तू तो अपना सिलाई आला काम चालू कर ले, अर मैं ल्याऊँ टेम्पू, सब्जी का लागूंगा मैं तो। और तो किम्मे काम बणै नी मेरे पे, ना इतना पढ़ रह्या, ना लिख रह्या, ना कोए नौकरी देवै, सब्जी बेच लूंगा। क्यों? हो जाए गुजारा। सब्जी क्यों बेचोगे? बाबू जो सामान लाया था, वे हलवाई के वे धरे बड़े बड़े डोंगे डांगे, दोबारा वही दुकान शुरू कर ले, लगा ले अपनी रेहड़ी। मेरी बात सुनो। इब जो फैसला हो गया ना, उससे बात पै टल रही हो, कदे माँ के दो आंसू देख के अर पिघल जाओ। बावली हो रही के, मैं क्यों पिघलूंगा? मन्नै जिंदगी भर का बोझ थोड़ी ठाणा है। हाँ तो बस सही फैसला हो गया, ना तो कर्जा सिर आया अर ना माँ नै राखणी पड़ेगी। अर कर्जा होगा तो अपना अपना तारांगा। हाँ तो वाए तो बात है, नणद के ब्याह का कर्जा हम क्यों उतारां? ठीक सै, टेंशन ना ले, जो बात होगी ना, बात खत्म कर, अर आगे बात मत बढ़ाइए, अर ना उनका मुंह लागने की जरूरत। मन्नै क्यों मुंह लागणा है? पर मेरी बात सुन ले, जै उस दिव्या नै फालतू बोली ना मेरे आगे, फिर देख लिए, फिर मैं भी चुप ना रहूंगी। वो थारी लुगाई लड़ाई है, मैं बीच में ना पड़ूं। मैं तो हरीश का गैल बोला चाली कर सकूं हूँ, वो मेरे तै करवा लियो। क्यों बोल चाल करनी है? न्यारा घर का न्यारा बारणा, उन तै बोलना ही कोन्या। अरे लड़ाई की बात कर रहा हूँ मैं, मैं लुगाई बीच में ना पड़ूं। हाँ तो ठीक सै। और मेरी बात सुन ले, माँ तै भी बोलने की कोई जरूरत कोन्या सै। क्यों? क्यों के सै? ये सारा करया धरया ही माँ का सै। अरे बोलने में किमे घटे है? गाम राम थूकै उनके ऊपर। मेरी बात सुन ले, वा नू ही बोल बोल के ना अपना झांसा में ले लेगी, फिर दे देगी सारा कर्जा तेरे सिर, ठीक सै? बेला बेला कह देगी, बेटा तू बड़ा सै, वो तेरे तै छोटा सै, वो काम धंधा ना करता, अर तू सै इसा बावला। तो मैं कौन सा लेफ्टिनेंट ला रह्या सूं? मैं उरे टूक तोड़ूं घर नै। तो कंपनी देख ले इबे, घर में टूक नू ही ना मिलेंगे। अरे मेरी सासू, तू आंख दिखाण लग गई। मैं क्या आंख दिखाऊंगी? नू बताओ, कमाओगे ना तो कित तै खावांगे? माल में दे देंगे, इतना तो आ जाएगा माल का। उनमें गुजारा ना चाल्या करै, आगे बालक चिलक भी होणे हैं। बालक चिलक होंगे ना तो कंपनी पकड़ लूंगा, पक्का हो जाऊंगा 2-3 साल में। हाँ सही बात है, जब तक ना मरे सासू जब तक के आंसू आया करै, तो वाए बात कर दी थमने तो, जब तक बालक ना हो इतने के कमाणा सै। हाँ, तो वाए कह रहा हूँ, इब्बे देख काचे काटण की उम्र सै, अर ना आपां नै इब्बे बालक बुलक करणा, ठीक सै? जब किते सेटल हो जाऊंगा ढंग सिर, कंपनी पकड़ लूंगा, मान बात मेरी। हाँ, पकड़ लोगे कंपनी, कद होगे सेटल नू बताइयो, कै साल होगी ब्याह नै? 2-2.5 साल तो होगी, आज तक तो किमे काम धंधा तुमने देखा ही ना है, मिलेगा तो जब फिर। अरे जब तो बैठे खाया करता, इब थोड़ा हाथ पै हलाणा पड़ेगा, तो धंधा ही देखणा पड़ेगा। हाँ तो देख लियो धंधा, क्योंकि अब नू पार पड़ै कोन्या। ठीक सै, मैं अपणे ऊपर कोई लोग साझी ना करणा चाहूँ, ठीक सै, कि लोग मेरे ऊपर आंगली ठावें अर मेरे में कमी बतावें। मेरी बात सुनो, जब तक था साझा का काम, जब काम करण की कोई जरूरत ना थी, जब तो काम चाल रहा था। इब आपां सां एकले, इब कमाणा भी पड़ेगा और रुपये जोड़ने भी पड़ेंगे। मेरे एक जी कर रहा है। के? एक किस्तां पे ठा ल्यूं। निरा खर्चा का घर, फिर कौन किस्त भरेगा? जब तो कमाण निकलूंगा, किमे तू कमेगी, किमे मैं। तो एक काम करो, 5-10 हजार की मन्नै भी शॉपिंग करवा लो, खर्चा दिखेगा तो जब तो कमाओगे आप। ये बेफजूला खर्च, जो चीज मेरे काम आवे और तेरे काम आवे ना, वो चीज लेण में फायदा भी है। का फायदा सै इसमें? एसी का बिल आवेगा 5-10 हजार का महीना का, फिर उननै भरता डोलियो ना। कुंडी गेरां डायरेक्ट। और जिस दिन पकड़े गए तो फिर के बनेगा? पड़ोसियां जी फूलण दे, अपनी ये तय करण दे। मैं बात करके आऊँ हूँ, वो उनको है, वो बजाज उसके ऊपर देवे हैं लोन पे। माँ, आड़ै गाल में बैठ के क्यों रोण लाग रही है? तो भाई कित जाऊं? हाय माँ, आणिये जाणिये देखेंगे, के कहेंगे? भाई, आणी जाणियां नै के बेरा कोनी के बीत री है इनके घर में, किस तरह राखण लाग रही है। म्हारा बाबू के गया माँ, राम सहाय रूस गया अपणा तो। तू टेंशन ना ले, कोई बात कोनी। इस राज नै भोगण दे, मैं रह्या, मैं करूँगा तेरी सेवा। आंधी हो जाएगी माँ रो रो के, ये आँख फूट जाएंगी। तेरा बाप गया जिद भगवान नै मैं क्यों ना ठाई। आदमी तो न्यू कहा करै, सौ डाटां तै रोटी खा ले, लुगाई जात नै रोटी कोनी आज। आहे माँ, जब भगवान न्यू एक दूसरा बदला में किसे नै ठांदा हो, तो म्हारा बाबू तै पहले तो मैं ए मरण नै तैयार था। ना रे बेटा, माँ बाप का कोई बेटा बेटी चल्या जा, उस माँ बाप की कोई जिंदगी कोनी। थमनै क्यों ठावै भगवान, मन्नै ठा ले। तो समझ माँ इस बात नै, भगवान जड़ै राखै ना, उड़ै रहणा पड़्या करै। अर चाल, खड़ी हो तू, चाल किमे रोटी पाणी खा ले। ना बेटा, मैं उरै ही ठीक सूं। थम सोहणी ढाळ अपणे घर में लदो बदो, मेरे कारण तन्नै कुहाणी पड़ै। के ठीक सै माँ उरै तू? माँ बाप के बिना तो घर में इसा भूंडा हाल हो है, बरकत भी कोनी हो क्यां में। तै तो समझै बेटा, वा तेरी लाल लुगड़ी आली, वा तो ना समझै इस बात नै। समझै माँ, तन्नै न्यू लागै सै, बहुत घणी मेर ले है तेरी वा। मन्नै उस दिन कह दी थी ना तेरे तै थोड़ी माड़ी मोटी, छो छो में, पाछै उसनै इतना धमकाया हूँ मैं, तू सोच भी कोनी सकदी। मन में तै यो वहम काढ दे। चल माँ, हो ले खड़ी, सेवा करेगी तेरी वा भी। बेटा, मन्नै सेवा की जरूरत कोनी, बस सिर्फ दो मीठे बोलां की जरूरत है। मैं भूखी भी रह जाऊंगी। तो फिर हम कौन सा दूर सां तेरे तै माँ? और क्यों भूखी रहोगी बता? चल खड़ी हो माँ, बता। ओड ओड बेटा बेटी जीण लाग रहे तेरे, तू खामखा टेंशन ठा रही सै। कटोरी कित गई? छोड़ इसनै, मेरी कटोरी है या। न्यू तो देख लिया कर, किसके बर्तनां में रोटी खाण लाग रही है। बेटी, और के हाथ में लेके रोटी खाऊं? रोटी तो बर्तनां में ही खाया करै। के बात, थारे भांडे बर्तन ना आए? अक म्हारे में घणी स्वाद लागै सै थमनै? ना बेटी, इसमें कोई स्वाद कोनी। एक बात बता माँ, तन्नै ये रोण के अलावा और किमे ड्रामा आवै सै, हैं? मेरी जिंदगी में ही रोणा बस रहा है। हाँ तो बाबू मरे बाद बस यही ढोंग करणे आवै तन्नै। बस उसका ही गेला गया, राजा गेला। तो तू भी चली जाती। तागा कोनी बेटी, जो मैं तोड़ के फेंक दूं अर चले जाऊं। जब तन्नै न्यू बेरा माँ कि तू दिव्या के साझा में है, फिर म्हारी क्यों खसम बणी रहवै है? बेटी, मैं तो किसी की खसम ना बण रही, मैं तो अपणा टेम बिताण लाग रही हूँ। अर मैं अब तो ना आई भीतर, अर इसलिए जिब ले आई हूँ बेटी भीतर, मेरी हिम्मत ना तेरी देहली पार करण की। अच्छा, हरीश तन्नै इस घर में ले आया अर तू आ गई। तन्नै चाहिए बहाना इस घर में आण का, नहीं दिखा मैं तन्नै इस घर तै निकालूं, आ जाएगी तू? बेटी, किसी बात करण लाग रही है, यो भी तो मेरा ही बेटा। अच्छा। यो के दुश्मन है मेरा? जाम राख्या है, 9 महीने पेट भरा के राख्या है मन्नै, इसका गू मूत कर राख्या है, यो मन्नै सूखे में राख राख्या, मैं गिल्ले में रह रही हूँ। तू के जाणै बेटा की कदर नै। मेरी बात सुण माँ, तेरा ये ड्रामा में ना वो दिव्या अर हरीश ही फंसेंगे, मैं ना फंसूं। मेरे आगे तो ये ड्रामा करने की जरूरत ही कोना। अर मेरी बात सुण ले माँ, मेरे आगे अपणी मनहूस शकल लेके दोबारा ना आइए, क्योंकि मन्नै तेरे ये ड्रामे बिल्कुल अच्छे ना लागे। बेटी, कित जाऊं मैं? न्यू तो बता दे कि माँ तू ओड़ै चली जा, मैं ओड़ै चली जाऊंगी। घणे कुआं जोहड़ सै, कित्ते जाके मर जा। न्यू ना बोल, इसे कड़वे बोल ना बोल। कुएं जोहड़ भी ना ओटैं मन्नै, निर्भाग लुगाई नै। हाँ, हाँ, म्हारी किस्मत खराब सै, हमनै ही ओटणी पड़ैगी तू। पर ना माँ, या उम्मीद म्हारे तै ना राखिए, ठीक सै? इबकू ना ले, जब तो टेम पे दवाई लेवे मत ना। सांस भी माड़ा माड़ा आवे है। तो आवेगा ही, मरेगा ना थोड़े दिन में, जब तो ठोके जा दारू। के करूँ, थोड़ा बहुत काम करया बस, थकान महसूस होया करती, दो तीन पैग मार लिया करता। मार लिया करता पैग। इब निकलेगा ना तेरे माँ के सारे। आदत पड़ गई। रही सही तेरे कंपनी और छोड़ दी बीमार होया बाद। मेरे तो नू समझ में ना आ रहा, तेरे दवाई का खर्चा भी किस तरह चलेगा? थोड़ी दारू ल्या दे। गोबर खा ले ना, दवाई ला दे। दर्द हो रहा भयंकर। कितना लागे ना तेरे, खड़ा हो ले और वो कंपनी में चला जा, नहीं तने बेरा है कितने दिन की छुट्टी होगी, कंपनी मत निकाल देगी तने। अरे किसी बेरे में लुगाई तू। बेरा क्या करेगी? मेरा सांस ना जुड़ रहा, और तने पैसा भावे। और दारू पीने खातर तेरा सांस जुड़ जाएगा? एक लाख दे दो कोई तने, बैठ के पीने लग जाएगा। थोड़ा दर्द कम हो जाएगा। हे भगवान, इस आदमी ने खा लिए हम तो। एक बात बता, दारू लेने खातर रुपये सै? ये ऐसी तार के बेच दे कहीं ना। क्यों बेच दूं? तो के करूं? मेरी तो किडनी भी काम की कोनी, वा दूं तो। तेरी किडनी से ही काम चलेगा। इब तो एक ऑप्शन सै, माँ धोरे रुपये मांगने पड़ेंगे। हैं? हैं कैसे? अरे माँ के तने इसे लक्षण कर रखे हैं जो तने माँ रुपये दे देगी? देने पड़ेंगे, उनका बेटा ना है तू, कम से कम तेरी ओर ते तो पिंगलाएगा उनका मन। मन्ने ना लगता कि माँ के दिल में मेरे खातर जगह है। तो फिर क्या करूँ खसम, तू बता दे। अब मेरे पे तो बाहर जाके नौकरी हो कोन्या, अब तेरी जान बचाण खातर मैं बाहर जाके नौकरी करूँ। लुगाई चाहे ना तो आदमी का घर बसा दे, अर वा चाहे तो उजाड़ दे। अरे कोई सिलाई सलुई का काम सीख ले, घर बस जाएगा। बस, या एक काम बच गया इब। इब सिलाई शुरू कर दूं मैं, ना? अरे तो एक पत्नी का धर्म होया करे, अपने पति की सेवा करना। अच्छा, और पति का क्या धर्म रहे सै कि बाहर तै कमा के ल्यावे, ठीक सै? अरे तो मैं कद ना कमाया, तेरे कहे तो मैंने कंपनी पकड़ रखी थी। अच्छा, एक महीना भी पूरा गया सै तू कंपनी में? आई सै सैलरी? सैलरी कित तै होगी, हूँ तो पहले तबीयत खराब होगी। बढ़िया सै, मेरी ओर तै तू मर जा, मेरे पे ना दिखाया जाओ तू, ठीक सै? और मैं तो अपने घर चली जाऊंगी, तू सोच ले तेरा क्या होगा। अरे घर ने, तू घर ने जा करेगी के? बाप के छोरी कै दिन कट्ठे ही है। तो ऐड के करूंगी? कमाण जोगा तू कोन्या, कितना पेट भरूंगी मैं? इस दुख की घड़ी मेरा साथ छोड़ के जाएगी तू? सना, वो बात ना कहती मैं, पर करूँ भी के, नू तो बता दो। ते तो बता दी। मेरे पे सिलाई उलाई तो होवे कोना, मैं माँ से बात करके देखूंगी, जे किमे रुपये देवेगी तो ल्या दूंगी थारी दवाई। चाहे किसी से बात कर ले, पर दवाई एक बार बंद कर दे। मर जाऊंगा। हाँ माँ। बाहर की होगी, आराम कर। माँ। ना। हाँ बेटा। माँ बाप की सेवा करते हैं, क्या रहना होता? ना रे बेटा, सारा दिन लागी रह सै, हर घर के काम भी हो जा सै। ये थारी बदौलत सै जो कर्जा भी सिर पर धीरे धीरे उतरन लाग रहा है, और देखिए अपने खूब बढ़िया दिन आ जाओगे। आ गए दिन, खुशखबरी है। के खुशखबरी है? मंडी में आढ़त की दुकान मिल गई माँ, और थोड़े से पीसे में बात बन गई। अच्छा। हाँ, इब गाला में हांड हांड सब्जी कोनी बेचनी पड़े मने। या तो बहुत बड़ी खुशखबरी सुनाई बेटा। गाला में के किसी सब्जी बेचनी हो, खराब माटी होया करती, कोई लेंदा ना लेंदा। अरे बोड़े, और तो नौकरी वर्गा काम हो गया। माँ, तड़के 4 बजे जाऊंगा, 10 बजे थी तो उल्टा घर आ लिया करूंगा इब। देख ले। यो तो बहुत बढ़िया काम हो गया जी। म्हारी सुनी सी, सबकी सुनी है। हाँ बेटा। गाड़ी की गाड़ी आऊंगी जमींदारा की, थोक में बेचना सारा माल। सही हो गया। एक खुशखबरी माँ भी सुनाओगी थमने। माँ की खुशखबरी सुनाओगी? माँ, बता दे भाई बात। हाँ रे बेटा, इन्नै शर्म आवै सै, मैं दादी बणन आली सूं। अच्छा है माँ। डबल डबल खुशी सै। वो कह्या करै, बड़े पैरी गया सै, छोटे पैरी आऊगा अपने घर में बालक बन के। अरे, या तो सबतै बड़ी खुशी है माँ। और रे भाई, एक बात और कहूंगी, बेईमानी का रुपया ना कमाइए, अपनी मेहनत का कमाइए जितना भी हो सके, वो ही फाबेगा। माँ, मेहनत करण लाग रहे हैं, जदे अच्छे दिन आ रहे हैं, और ना तो आज तक हम, हाँ, बस कहना ना चाहिए, बुरे दिन तावली जाओ। कदे सीख्या है कोनी, पर ना कदे तन्नै इसे संस्कार दिए, ना मेरा बाबू नै दिए। परंपरा या चालती आया करै, जो कोई घर में अच्छे काम हो ना, देसी घी का हलवा बनाइए। जरूर माँ, देसी घी का ही हलवा बनाऊंगी। हाँ, तो मुंह मीठा करवाइए। और न्यू करूँ, बेबे धोरै और फोन कर द्यां, हाँ, कल आ जाओगी। हाँ, हाँ, या बात तो ठीक कह सै। एक बार न्यू करिए, बेसन का बनाइए, माँ भी खा लेगी, खांसी कोनी उठेगी बेसन का हलवा तै। रे बेटा, मेरी तो खांसी और बीमारी सब किमे ठीक होगी। इतनी बड़ी खुशी सुना दी, और इस तै बड्डी मन्नै चाहिए भी के सै। अरे। ठीक सै बेटा, जा कर ले काम तै। कितनी देर की लाग रही थी बता, आधा पड़ा। ले माँ, लेट जा, थोड़ी सी देर में दाब दे। ना बेटा, इब तो सारी बीमारी ठीक होगी मेरी। बस ये तो न्यू सै, हो जाऊंगी किमे हालण टहलण जोगी। अच्छा, न्यू कहूँ थी बेटा, सोमणी लगा देते, जिद्दे बुला लिया यार पूनम नै। बीच में वा ए बात सै। या तो और भी बढ़िया बात सै माँ, जिस दिन मुहूर्त करांगे दुकान का, जिब बुला लेंगे। हाँ। इस तै बढ़िया बात क्या होगी? और के, बटेऊ धोरै फोन कर दिए, न्यू कह मन्नै नौकरी मिल गई सै। वे भी राजी हो जाएं भाई, बाट तो सब ही देखा सै देख। सबसे बड़ी खुशी तो बाहण को होया करै। नौकरी कोनी, नौकरी तो तेरा बेटा देगा भाई औरां नै। पांच सात तो आदमी रखणे पड़ेंगे दुकान पे। कोई बात कोनी बेटा, सारी इसी लीला तंबू वाली की सै परंपरा। यो चाहो तो के कर दे, बोले बाबा दे तो छप्पर पाड़ के देवै। इसे की शरण सै माँ। ठीक सै बेटा, कर ले काम। तेरा बेटा नै सदा नेक नीति तै काम करया है। तो जी उसी का ही फल सै बेटा। ना किसे का हक खाया। सही बात। हमेशा हाथ नू राख्या है माँ। ठीक। परमात्मा की दात कदे नू करण की जरूरत कोनी पड़ी। अर जिब मालिक साथ दे रहा है। आशीर्वाद माँ का तेरे सेती सै। बस यो ही दिन देखना बाकी रह रहा था, भगवान ने यो दिन भी दिखा दिया। यो सब कुछ तेरी वजह तै होया है। तेरे कहे तै मैं न्यारा होया, अर तेरे कहे तै मैं मेरी माँ तै अलग होया। हाँ, हाँ, सारी चीजां का ब्लेम मेरे पे डाल दो इब। सारी गलती तो थारी सै, थम कह्या करते, थमने ना चाहिए था बालक। थारी बददुआ लग गई है मेरे, जो मैं आज बांझ होगी। बाप की बददुआ कदे लाग्या करे, हैं? सारे तेरे कर्मां के फल हैं ये, अर गैल मैं खराब कर दिया। तो स्याणा, इसमें के मेरी एकली की गलती है? आप भी तो बराबर के भागीदार हो। पर सही है, इब सारा दोष मेरे सर। मैं तन्नै कहूँ हूँ, जै पापां का पश्चाताप करना है ना, तो चाल के माँ के पैर पकड़ ले। उस लुगाई के मुंह तै इब ताईं बददुआ नहीं निकली ना, तो आपां नै माफ भी कर सके है। हाँ स्याणा, सही कहो आप। चलो, मैं माँ के पाँव पकड़ लूंगी। मन्नै माँ तै न्यारा ना होना। माँ जिस तरह कहेगी ना, उसी तरह रह लूंगी मैं। अर तो मेरा भाई में के खोट था, बस तन्नै तो मेरे तै उल्टा पाठ पढ़ाया अर मन्नै पढ़ लिया। स्याणा। अर उसका सिला मेरे स्यामी सै। बुद्धि घूमे जब न्यूए होया करे, सब मन्नै जान बूझ के ना करया। चलो, माँ से बात करां। चल। माँ। हाँ बेटा। म्हारा मामा हरभगवान का फोन आया था, डट्या 5-4 दिन, कहिए बका ली उसने। भाई, मैं ना डटूं एक दिन भी। अर तैं कहे 5-4 दिन की, तन्नै बेरा सै, बहू भी पेट तै सै, मैं ना छोड़ के जाऊँ इस हाल में। हाय माँ, छुट्टी आ रहा था वो। भाई, आ रहा दिन में तो छुट्टी मिले सै। तो के उसके पाँ लांडे हो सैं, वो आ जाएगा भाण तै मिलण नै। फिर जब माँ ना जाना चाहो तो क्यों जिद कर रहे हो? देख ले बेबे। उसका तो आण का तन्नै बेरा ए सै, असली धर्मचंद के ना सै। अरे भाई। अच्छा, आप माँ। रोवे क्यों है? के बात होगी? के सै? गैल ना हटे माँ। तो? वो भी तेरी औलाद सां। ना भाई, माँ की औलाद होती ना, तो इसे इसे बोल ना बोलो फिर। ठीक सै, वा ए माँ सै, जो हाथ में तै प्लेट अर थाली खोस के लेगी थी। माँ, हमने अपनी गलतियां की सजा मिलण लाग रही है, तू तो नू ना बोले कम से कम। ना तो माँ आगे अर ना माँ पीछे। मतलब बेबे, माँ। कदे माँ ना बन सकूं। यो भी तो क्यां के सहारे डट रहा होगा। बोले बूढ़ी माँ के ठोकर मार के कोई भला ना भरया। कहना कोन्या चाहूँ थी, फिर तमने कुहा ली। भाभी, कोई बात कोनी, रो ना तू। अर बेटा हरीश, मैं ना करूँ कुछ, तेरे ऊपर फैसला है, तन्ने के करना सै अर के ना करना, तो देख ले। इब ये ही बता देंगे ना, इब के चाहो तम? भाई। हमने तो ननद का ब्याह का कर्जा भी तार दिया, थारा कोनी मांगा किमे भी। के करना सै? इनकी बातां छोड़ लुगाइयां की ने, तेरा भाई तेरा गेल तैयार खड़्या है, कोई बात कोनी। भाभी, डॉक्टर कै बढ़िया दिखाणी हो तो वा बता, किते अच्छी जगह तै इलाज चलाणा हो या किते देसी वैद कै ले जाणी हो तो वा बता। समस्या के है तन्ने? दूर कोनी तेरे तै मैं। भाई, मेरे कर्म आड़े आ रहे हैं, बस मैं थारे तै माफी मांगना चाहूँ हूँ। जो मेरे तै गलत सलत कह्या गया, जो मेरे तै पाप होया, मैं उनका पश्चाताप करना चाहूँ हूँ। राज, हाथ ना जोड़े, बड्डा भाई है तू। न्यू अपनी गलतियां का एहसास हो गया ना, इतनी बड़ी बात सै। न्यू कहा करे बेटा, इतने बड़े बड़े बोल नहीं बोल्या करे सै। माँ, जो भी कुछ कराओ है ना, टेम घड़ी करवाया करे। अर बस, मैं तो न्यू चाहूँ हूँ, मैं थारी गेल्यां एक छात के तले रहना चाहूँ हूँ। बेटा, इनका गेल के जाओगा? कर ले माफ, कर दिए मन्ने भी। वो कहा करे बेटा बेटी का पत्थर हो जाए, माँ का पत्थर नहीं होया करे। रहो भाई, लदो बदो।